के ही कविता बहुत मशहूर भइल। वहाँ के गांधी जी पर भी कविता लिखले बानी। लेकिन अगला वीडियो में कोशिश करम कि भोजपुरी के विभूति लोग जे बा उनकर लिखल पढ़ल बात के छोटे छोटे में हम पहुँचाई रउआ लोगन के सामने। और देखी हमनी से कितना चूक भइल। कैलाश गौतम जी के हम ना सुननी, लेकिन चली देर से ही अब वहाँ के दुनिया में नहीं खी, लेकिन उनकर कविता दुनिया में हंगामा मचाओ एकर कोशिश हुई। नीमन बात भोजपुरी में पहुँची एकर कोशिश हुई। ये जो भोजपुरी गाना में अश्लील चीज़ चलता वह भोजपुरी समाज ना है। देखनी है कितना नीमन यहाँ के कविता कहले बानी, घर परिवार के बात के लेके कितना नीमन कैलाश गौतम जी कहले बानी। तो इस सब रचना से साहित्य से हमनी के सीखे के बा, एकरे प्रसार करे के बा। यही ला हम बिहान चैनल बनौले बानी। नमस्कार, मैं रवीश कुमार।